अरे होश न खो दे जोश में देखने वाला, अरे होश न खो दे जोश में देखने वाला। का हो रो जा तो अपना भाई के राखी बन देख ले ले बन चपराच को किले में चपराच को 7 गो भाई के अकेला बहनिया हैं रानी। चपराच गो ना कहला 4-5 गो कहा चपराच 4-5 तो वे बते न भरे तू समझ है भी सही से तब न रे। आई कुल बतिया कहल जरूरी बा सब पहले काहे बियाह वाला बाई पहला उठी के बच्चा पहला उठी के अबे 8वां में 9वां में हेल गई बाई की हो रे पहला करवा का की के कलो से तोरा ले माई बतले रहे पहला उठी के माई को तरे बड़ी दुखाई का करी सबे नु करब हो आ कोनो बात नहीं मलाई को होय ओकरो राखी एगो बनम एगो भैया के राखी बनम एगो बड़का भैया के एगो छोटका के मनी से राखी बन्हाई। हां पापा की हो रे ओए पापा अरे हे ने के रे हेन पिछवा बाहर हवा लुकाता हो तू। तू नैहर में नहीं ससुरा हो एजिगा न है ढाक लाई अब ससुरा से टोन मार रहे हैं जा रहे नहीं हो ढाक के चल रे ससुरा देख ले तू तो बता लगबे का लगबे की हो रे आज कोसे पोलू सोलू रख देले रे दुमरवा दो मां पापा को कौनो इज्जत नहीं खे। अरे ससुरा में रवानी तो 4 टाइम घुगता तांग करनी घुगते में रहा के नतीजा के पेट फुला लफतार हो आप जाती नेहर अपन भाई के गांव में राखी बने पापा यहाँ ले जाए ना पापा की हो रे हो जा बाले रे चुपचाप चला बू कौन पे राखी रे अब हम ही जानतली तोर सास गोई रही तो के लेके बाजार करे तू न जानतली ऊ छिनरी 20 रुपए किनले होई मांगा के थोड़ी किने ले चान के हो का के हो तो काहे के उनका ले कहतली चिन्हतली उनके के हो देख लो डेमनंड वाला राखी बांध के सोना के हार मांग ले पापा पारियो मांग ले भैया से की हो रे हम तोर बाप है गरीब है रानी कहां ले तोरा के कोनो बांध दे तोरा से कोनो मांगते रे नतिया सरवा कहां ले दे का माता आजे हैं राखी बांध हम आरती देखाइम तिलक लगाइम कोच दे भैया मिठाई खियाइम आ पच दे पल दे बियाजी न पापा इको नाम राखिया रख देबल जाई रानी भगवान से कह कि निके निके हमर बाल बच्चा दे देस कैफे वाला के बुला ली वो जे तुरंते अपन एक बनवा जमती थी कौन कैफे वाला जमती थी बनाए वाला जवन तू चल पहले चल तो चुपचाप पांच कुछ दो दे रे की हो रे पांच कुछ धो दो ससुरा में रही तो भतार हां धरत रे ससुरी देख के धरत आई बातेर भोर रास्तिया मां धरत हाथ तो पापा है तो तोर हाथों धरे का अधिकार नहीं के हमके की हो रे हम पापा हवा ना तो हई जब बियाह दिन तो फिर तू बीवाई लाइक कर दी हो कम नहीं खो हमा के दोहल बाप वाले रे दोहलवा हां तो तू चल हम कैसे अपन इज्जत ढाकी चल हई धक कहता चल चल ने का है का रे खोल दे रे की हो रे तो चल के खाड़ हो के खाली लेक्चर देबो हो देखो लोग लड्डू ले ले भाई लड्डू मत चूर लेवा बड़ी पसंद आ भयवन के छिना रस भय भौजे संग सुते ओ बसवा छूट जाई ताकत कबे के हमने के हां हम बस पुना जाब रे तब कैसे जेबी हम साइकिल पर जाई की हो रे ए जे हमनी के गांव है कितना दूर बा 16 किलोमीटर बा हो चढ़े चौक चौक पर चले के बा ए पापा जहाज बुक कर दो ए पापा 16 किलोमीटर खातिर जाओ अरे आ की हो रे बक्का पगला दे हमके ई दो मरवा भाग ले छोड़ छाड़ के दोगला कहीं की अलगा मिठैया अलगा रखिया ए भैया अलगा भइले बहिनी के प्यार ए भैया छूट गइले नैहर हमार राखी हर साल को हेले सवनमा में भैया वो बहिनी के रखिया अपना मनवा में बहिनी बसेलू तू हमारा परनवा में बहिनी कौन है रे हम सुगिया गइलू अजर मत लागे हम बात बड़ा घर में
थूक दिया मेरे मुंह पर, आज के दिन थूक दिया। नजर मत लागे रानी। मायरे भैया तो राखी बनाई दे का रे पागल है का? ई तो पापा खरीद के लिए आई रहा, हमरा के देले हो। आ देखो तो लाम लागवा किन ले बा कोइला बड़ी कबीर रास्ता में कहता गरीब बैठ जा बारी ना दे मर्द हमरा के एगो अंगूठी ना पहनाई तो दूसर के पहनाई। तोरा के आवे भैया के हम राखी बांध के जाए, मूड खराब कर देली तू हमार। कौची भैया ए भैया भैया के राखी बंधनवा बांध तरस तोरा के ताको ताको देर हो गइल। ताको ताको तेरे पूनी पता लू कोनी एक जगह जलेबी खात रही भुकाए रही सुबह से रानी बिना खोले राखी भाई के बन तू देखली बा कोनो भैया देखली बा हमसे तू बता दे हलू। उ झूठ बोल ले आई भैया ये कहाँ रख ले 10 सड़िया पैसा और पैसा चाहिए हमरा के दे तू पे का तलबी दिन भर मजदूरी क के लख ले लाई है तू ले ले आए हो पगली तन की आवत है ना ओकला के 500 रुपया दे थाली उली ना दे काजर दो पैसा दे लके एगो दूर के आज रसबा दीदी गोड़ी लगा ओरे मगले का हो जाइत रे लाखियो बानी मलबो तनी बोई खा देना हां पटको दे का कहीं ओ रे हाथ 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 भाई के राखी बांध के बांध पंडित जी पतरा देख कितना करिया हो गइले रे भैया। बता दीदी जब पेट सेरल है त का जरूरत रहला तोरा राखी बनला के जाइला के? अरे खुद लेके आओ जी त मैं के थूके ना रखे बांध के जोत लेई जौन जोते के बा लूटे पति लागत भैया हम बानी ओ बाटी दीदिया देख ले तोरा के पेड़ा लाइल बनी अपन भैंस के फाड़ के पेड़ा। हां इहो दम धरही तो लिए दूध के ये तो भैंसिया बियाल बे दूध फाड़बू तू अलग है तू अड़ू खोल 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 एक रख राखी खोल हमार महंगा राखी 50 रुपया के 5 रुपया वाला का 7 रुपए में तो दिलो रहेला 5 गो कैसे हो रे दुकान वाला ठग दिल बा खुलते नहीं के चल जाइल हल्ला हम ही ना बनवा अपन हम है नहीं का बना तू का गुबु गुबु करता दिया दिया रे ए जरा ला कपूर हटा कपूरवा में सामान घुस में निकाल ला बस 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 गोड़ा भी सलाई रुक जो हम बढ़िया से अपन कॉल है ये थराजू बाजार नहीं थे दे भाई तेरा ही बता था उतार ला 1 लाख रुपया लेकर बन जाए गहना किने सब कोई जानी सास माई माई की ले हां बाहर बढ़िया दिमाग लगैले बोल दीदिया बारे कुछ मजल बारू भता ना तोरा कुछ के लावत रे बरते नहीं आर कर ए भैया का कहां दीदिया बोली तोरी याद आवत रे समाग राख मन ना करत रे राखी मन तोरे प्यार हो जल कोनो तो पार्टी ले बालू भाई बन के त तिभाले होता गलू तो चला देख कौन गई रे कौन गाता अरे चोरी के इचे का है चोरी के इचे चोरी में दिल है मेरा दिल में है भैया मेरा बांधूंगी मैं राखी आज इसको चुक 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 पैसा निकालो भैया पैसा निकालो 500 रुपया भैया 500 रुपया एगो तो पारी चाहिए राखी बनाई हमके एगो तो पारी चाहिए राखी बनाई हमके सास ना तुम्हारी जाई रे आ बोयम बियाम ना पैसा दे जाते गोरे दे दीदी हमारा 500 रुपया बा एक कला से अधिक हम और तात नहीं चली रे 500 रुपया एकदम ओरिजिनल बट जलिया ना कुछ लिखो नहीं तारा बटलाई देखला अरे तारो बा हां ई तारो सोना के है ना सोना हो गया खुद बालू ना हमर लड़का हो के देता आज रे नहीं थी बिया हम का करी का खुश रहे हमके पानी चाहिए पाली हम पैसा ना रे अरे पारी देखला के दिया दिल बा हाय का करी पानी लेके रे हमर लड़का होई तो दूधो पी कला ला दे हमरा के पहले लाठी बानी ओकरा के पानी दिया हां हमरा मतलब तू हमके देख के जाते तू भाई नहीं के का हम फिनी में काम कर के लेका के दूध पे पोरिया रही तो लगा बोल दीदी हटा हटा कैसे कइलो पैसा अरे माइले इधर भाव लखनी का कहतिया
ना ना निकाल ना हमारे जगह आई बेरे खा तोरा के देखे खातिर ओकर तो छिनल का हम गोदे रुपया है ओकर यहाँ पारी मांगतिया देख लेली करी ये तो ओकर के पानी दे दिया भैंसिए दे दे ओकर पाड़ी भैंस बन के बियाज एगो पाड़ी तू एगो ले ली बानी कहिया बहनी अरे भराए वाली बिया अब कांदा काम करी भैंसिया हम पापे के राखी बांध के घरे चल गराती टाइम ले कहां रानी जी अरे वो भैंसिया पड़िया के लगे को कहा कि बेच देनी दुनु ये भैया हमर दिल रे हमरा के राखी बनाओ रे जी बेचता नहीं लेके गई 75,000 दुनु के देला सब भैंसिया पड़ियो आए पैसा दे हमके काहे के तोके देई घर बनवाई भो हई तू एगो घर पा आ किसनवा करे त दिक्कत हो समझ से मैं राखी बनवाई से मैं घर बनवाईबू लाई आधा में खुद रह 500 काहे के देता ले 500 कमाई जाने लो सरऊ काहे ले रे भाई जी होय दे ले 500 रुपया भर नहीं खाए 100 रुपया के राखी बनी है 500 बना बोल के सब हम राखी लेके चली बाजे तो चल ना जा हमें मिठाई मंगाओ खले बा रानी तू चला देखा हम आगे चल जी पापा गाने जाए भतार हमके रोज लेके तू इनके पहुंचा दो जल्दी दाते कट ले दिया रगर चुतर पा लिया में ऐसे कहत रानी बाबूजी के नाच जाए करा के ले आवे खातिर हां थे बना वो तो धरो ता बहाना धरो ता पापा हमारानी पापा हम त काम हमारी इज्जत ना के ससुला में हम हाथ गार धरी हमरे से तू पैदा भइल गई पैदा क के तो के बगल बियाल वाले के बगल भले हम बियर वाला तो पापा के हकवा बाने तू आ बेटी घर में तू आ घर तू बतियावे कर ले यदि फसल वाला सब भैया के अब का लेबू घर में पूरा लेला जितने निक कहले भैया चांदनी साड़ी देवे के चांदनी साड़ी सिल्ली को लगे मा चंदनियो ना चले दिन भर गइले बात बंदनियो ना चले रानी तारा के हम दे पाड़ी ओ कि तो करे अच्छी तू का दे ए माई तू ही पारी बन जो ना चलू बाप कैसे नहीं पड़ी है बेच देना ठीक होगा झगड़ा लड़ाई ना हो